आजा, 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 आजा। मस्ती करत देख ले। कइसे करत हे? पगला का का बोल दे, चमक के मोटाई हे गइया ला। जय जोहार संगवारी हो, आज के न्यू ब्लॉग में मोर छोटे से फैमिली से आप मन ला मिलवाना चाहत हव और आप मन से निवेदन है, शुरू से लास्ट तक ये वीडियो देखो और इसने मया दया बनाए रखो संगवारी हो। तो सबसे पहले मैं अपन इंट्रो देना चाहत हव। मोर नाम तोरन यादव है और मैं छत्तीसगढ़ के बेमेतरा जिला के खमरिया गांव के हरव और 12वीं पढ़े के बाद मैं आईटीआई करे संगवारी हो इलेक्ट्रिशियन में। ये हराय मोर बेटा, तोर का नाम है बाबू? रुद्र प्रताप यादव। कौन से क्लास पढ़थस बेटा, बता दे। Class third. Class third, एला प्यार से हमर रुद्र बोलथन। हराय मोर मम्मी, देख ले ला। का नाम है बेटा तोर, बता तो। ए, तेरे। का नाम है बेटा? ए, ए लाड़ो, का नाम है बेटा तोर? बता दे, बता दे मन ला। नहीं बताते। का नाम है, का नाम है तोर? मस्ती कर दे। का नाम है बेटा तोर? हैं? अच्छे, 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 ये का नाम है? एकर नाम है तुलसी यादव। एला प्यार से हमन तुलसी मैया बोलथन, लाड़ो बोलथन, सासू माँ बोलथन। देख कतना मस्ती करत हे दे। कालिक ला देख। म्याऊ। अउ दू ठी, वहाँ दे। म्याऊ। वहाँ दे मस्ती करत देख ले हे। सोच पाई नहीं रहा, ए, सोच पाई नहीं रहा है मोर मैया हा। आ जा, मैं बैठ, गोदी में बैठ जा बेटा, गोदी में बैठ जा, हाँ। हाँ, देख, कितना मस्त मोर गोदी में बैठे मोर दाई हा। कर दो। हाँ? नहीं, नहीं। कितना मस्त गोदी में बैठे देख। मैं सूत गया, देख ले, हाँ। या, या। का करत हस बेटा? या, या, मस्ती करत देख ले। दोनों भाई दोनों मस्ती करत हे। खिला दे गुदगुदा तोला। हाँ, दे। आ। एतिया, चल अपन जगह जा सो तो। जा मम्मी करा सो। ए लाड़ो। जा बेटा जा, मम्मी करा सो जा। म्याऊ। वहाँ दे। भैया के साथ सोई देख ले। हमन मन करा जाथे, हमर मम्मी करा नहीं सोए। भोभली के तर के कीरा का दांत निकले हे करो। दिखा, के ठी दांत निकले बेटा तोर? दिखा, दिखा, तोर दांत के ठी निकले हे? काना, अरे, चाप दे रही, देखे। ए नंदन चाप देथे। दिखा बेटा। चाप देथे, देख ले रे, भोभलिया। दू ठी दांत निकले हे, दिखा दाई। दू ठी दांत, जीभ ल निकाला दे दे। दिखा बेटा, दिखा, दिखा, के ठी दांत निकले तोर? देख, के ठी दांत निकले? आपा, देख, गिर जी, गिर जी, गिर जी, गिर जी, देख। कूद दी भैया वहाँ। संगवारी हो, मोर छोटे से फैमिली से मिल के आप मन ला कैसे लगिस, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ। और संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।